एक सुइया थी, एक अनसुइया, दो बाण थी। अनसुइया ने तो अपना ब्याह करवा लिया। अर भाई गृहस्थी में लीन। अर वा जो सुइया थी ना, वा बन में तपस्या करण लागी, न्यू बोली, मैं ब्याह कोनी कराऊं। वा भाई बन में तप्या करती। और उस बन में एक बाबा भी तप्या करता। तो भाई बाबा ने पूरी तपस्या कर ली। तो भाई वो बाबा ने सोची, तेरी पूरी भगती हो ली, ले बच्चा इसका देख ल्यूँ, अजमाइश ल्यूँ हूँ, देखा तू पूरा भगत हो गया के। हाँ। भाई बाबा, एक रूख पर चिड़िया बैठी थी। उन्ने बेचासण का मारा न्यू कर दी भुसम। तो भाई वा चिड़िया तळै लट दे आ गिर मर गई। बाबा को हो गया घमंड। अब तेरे के साथ भगत दुनिया में नहीं रहा। भाई वो लेकर ना अपनी झोली झंडा अर गाम में मांगण डगर गया। हाँ। वो अनसुइया का जाटे कर आया। हाँ। बोला, ला खमाई। बोली, डट जा बाबा थोड़ा हा। मैं रोटी बनाऊं सूं अर मेरा पति ने जिमा दूं, पाछे दूंगी बक्सा। हाँ। खड़्या रहा को बार। हाँ। दूसरा फेर आवाज दी, बोला, ला खमाई। न्यू बोली, डट जा। हाँ। महाराज जी डटे। हाँ। मैं काम धंधा लाग रही सूं, थोड़ी स्याण में दूंगी। हाँ। भाई बाबा को उठ गया छो। हाँ। अक दो तीन आवाज दे दी रे, भिक्षा ना घाल रही सी किसी से। बोला, मैं उसा किसा बाबा ना हूँ, भुसम कर दूंगा। वा अनसुइया बोली, मैं वा रूख की चिड़िया कोनी, लट दे तळै आ जांगी। घमंड छोड़ बाबा, घमंड छोड़। मैं गृहस्थी में हूँ, अपने पति की सेवा के लाग रही सूं। इसकी सेवा करूंगी पहली। बाबा ने सोची के तो भाई तेरे तो भी ऊपर का हो गया तो। तो भाई बन में लागी आग। बाबा का उस पर तो जोर चाल्या कोन्या, बन में लागी आग। सारा बन जळ गया। उसने जो अनसुइया थी ना, अपनी बाण की कुटिया का बाहर बाहर एक कार लगा दी। वा कुटिया बच गई। बोला, भाई, या सै सही भगतणी, या सै सही भगतणी, सारा बन जळ गया। और भाई, इसकी कुटिया बच गई। सारा न्यू हो गया भाई, या भगतणी बाध सै, या सब तै बाध भगतणी है। हाँ। मोड्डा आण के बोले, या कोन्या भगतणी, हाँ। भगतणी सै इसकी बाण, घरां बैठी सै वा। हाँ। उसने कार लाई है जब कुटिया बची है। हाँ। वा भगतणी बाध सै। तो भाई उस सुइया ने सोची, तू तो कवारी रह ली, बना में तप ली, तन तो जिंदगी न्यू खो दी, वा गृहस्थी बसा री, तेरे तै बाध भगतणी। चल तू भी ब्याह करा, ब्याह करा। वा भाई घर आण के बोली, बेबे, मैं तो ब्याह कराऊंगी। ये बोली, बावली, तन पूरी तपस्या कर ली, भक्ति कर ली, के ब्याह कराओगी? बोली, मैं तो बाण ब्याह कराऊंगी। और तू ही मेरा पति बताओगी। बोली, मैं बताऊंगी? बोली, हाँ। तो बोली, तू न्यू करिए, माला लेकर फुलसा बैठ जा, जो सब तै पहली तना न्यू दिखे, उस्से कै माला घाल दिए, वो ही तेरा पति। बोले, अच्छा। वा भाई लेकर माला फुलसा बैठ गई। क्यों फुलसा? मतलब गाम का गेट पाड़े बाहर, बाहर भाई फिरनी पे। गाम तै लिकड़ो ना फुलसा कहा करे। अब फुलसा तै बाहर हो ले। तो भाई वा बैठ गई, तो भाई एक अपाहिज था। पैरां तै। वो बखत उठ के जंगल होण जा करता, पाछा दुनिया हांडण लाग जा। हाँ। भाई उसने देख्या के हाँ बस इबका देखा तो अपाहिज आवै सै। कोनी घाली भाई माला, उल्टी आ गई। आण के बोली, बोली, आए, मन्ने इतनी तपस्या करी, इतना वो करे। अर यो अपाहिज बर में लगा मन्ने। न्यू बोली, बाण तेरा कर्म में यो ही सै। अर यो ही पति स्वीकार करना पड़ेगा। बोली, ना मैं तो ना करूँ। बोली, ना करे तो जा दूसरा फुलसा बैठ जा। वो कोई आवा सरू मुस्सा घाल दिए। वो अपाहिज बखत गया। उन्ने सोची, कल तो एक रांडी बैठी थी आड़े, तू आज दूसरी राही हो ले ने। दूसरी राही हो ले। हाँ। तो भाई वो दूसरी राही हुआ, तो वा दूसरी राही हुआ बैठी। हाँ। वा फेर भी देख के उल्टी हटगी। हाँ। अक यो ये फेर आगा आ गया। हाँ। बोली, आए, वो ये फेर आ गया। बोली, मान, तेरा पति वो ही सै। हाँ। बोली, बड़ा है, इतनी तपस्या करे, इतना वो पज पकड़ दी। तो बोली, तीसरा बैठ जा। उन्नै सोची, काल इस पे बैठी, तू तीसरी राही हो ले। वो हे फेर मिल्या। फेर भी आगी उल्टी है। चौथी बार, चौथी राही बैठ गई। चौथी राही भी वो डगर गया। उन्नै भाई माला घाल कर अपना पति स्वीकार कर लिया। अपाहिज पाया ते। भाई तेरा कर्म में बेबे यो है सै, इसकी सेवा कर ले तू। जो मोक्ष मिलेगा तन्नै। भाई स्वीकार कर लिया उसने तो अपना। तो भाई वा एक दिन गाम में प्रेस में हो था, गाम कट्ठा हो, भाई वो पंचायत हो रही थी, कोई भजन सांग हो था, कुछ भी था। हाँ। वो अपनी उस ससुइया ताई बोला, बोला, आज प्रेस में प्रचार हो रहे हैं और तू मन्नै दिखा ल्या। भाई वा घाल कै अपना टोपरा में उसने बैठा के और सिर पर धर कर लेगी, उन तो उसकी सेवा करनी थी। भाई वा उसने प्रेस में बैठा दिया, न्यू बोला, आड़ै सै मर्दां की स्थान, तू ही भी नीचे उतर जा। और मैं प्रचार सुन लूँ जब ले चालिए। बोली, ठीक। वा भाई होगी खड़ी। ऊपर देख्या कोन्या, पतनाल लाग रहा था ऊपर। यो पानी आया करे पतनाल। हाँ। वा भाई उसने देख्या कोनी, उसकै नीचे खड़ी होगी। एक लुगड़ी ओढ़ रही थी। हाँ। भगवान ने उसकी परीक्षा ली। हाँ। देखां या सत पे है के है। हाँ। मींह आंधी अर मींह, भाई कसूता जाडा कर दिया। वा भी मार के अपनी लुगड़ी की बुक्कल, उसने भी न्यू सोच ली, तन्ने भी सत डगाना नहीं। वो पतनाल कै नीचे ऊपर सिर पर पानी पड़ी गया और जाडा में ठरती अपनी लुगड़ी की बुक्कल मारी खड़ी रही। इब जब भगत भगवान की भक्ति करे सै ना, तो भगवान नै भगत कै बस में होना पड़े। उन्नै सोची, भाई, इसा कौन भगत सै? उसका सिंहासन हाल गया भगवान का। हाँ। अब ऐसा तेरा कौन भगत सै जो तेरा सिंहासन हला दिया? हाँ। वो भाई उन्नै बोला, जाओ भाई, तुम देख के आओ। हाँ। सारी नगरी में हांडे, कोई नहीं पाया। एक पतनाल नीचे सुइया खड़ी। वह जाकर बोले, महाराज, वह तो उड़ै तो एक बीरबानी खड़ी है, जाडा में ठरती। बोली, भाई, उसने ल्याओ। वो बोले, तन्नै भगवान बुलावै है। हाँ। भगतनी, तन्नै भगवान बुलावै है। हाँ। न्यू बोली, जा, कह दिए तेरे भगवान ने, हाँ। मेरा पति देव, हाँ। जो प्रचार खत्म हो लेंगे, हाँ। और मेरा पति देव ने गैल लेकर आऊंगी मैं। जा मंजूर हो तो बता दियो। बोले, महाराज, वो तो न्यू न्यू कहे सै। बोली, भाई, कह दिए, अपना पति देव ने साथे लेकर आ जाएगी। हाँ। फिर गए, भगतनी, भगवान ने अपना पति देव भी बुलाया है और तू भी बुलाई है। और तू भगवान ने बुलाई है। न्यू बोली, जा, कह दिए ओ तेरे भगवान ने, पूरी नगरी ने लेकर आऊंगी। हाँ। हिम्मत सै तो उठ लेगा। हाँ। काशी तारां मन्नै नहीं तारां एकला ने, हाँ। सारी नगरी ने तारां। वो जाके फिर बोले कि महाराज, वो तो न्यू बोली, मैं तो पूरी नगरी ने ल्याऊं। बोला, भाई, भगवान भगत कै बस में हो सै। हाँ। इब उन्नै जाके कह दे, अक तेरी पूरी नगरी आण दे, हाँ। तेरा पति देव आण दे, तेरी पूरी नगरी आण दे। हाँ। जब भाई या नगरी काशी तरी थी या न्यू सुइया की वजह ते, वो भगतनी का। और अनसुईया का मान झाड़या, अनसुईया ने महाराज का मान झाड़या। हाँ। वो न्यू बोल्या, मैं तन्नै भस्म कर दूंगा, इसा भगत सूं। न्यू बोली, मैं उन रुक्खां की चिड़िया नहीं सूं जो लट दे आ जाएंगी तले। मैं गृहस्थी निभा रही हूँ अपनी, सबतै बड्डा धर्म निभा जाणै औरत, तो गृहस्थी के सी भक्ति नहीं। उसके नेम हो सैं, अपना पति ने भगवान मानो, उसके नेम टेम हो सैं। जब भाई वो बोला, मैं उसा बाबा ना हूँ, तन्नै 1 मिनट में भस्म कर दूंगा। न्यू बोली, उसी चिड़िया ना सूं जो तलै आ जाएंगी। तू घमंड छोड़ बाबा, मरोड़ ने छोड़, तेरे तै कम नहीं सूं मैं। जो बोल्या के मैं तो नहीं साईं बाबा लालिया, मैं लटा रखूं सिर पर लटा। न्यू बोली, तू तो लटा राखै सै, अर मैं बाल राखूं। हाँ। तू तो 2 महीना में लटाणे, अर मैं रोज बाहूं अर धोऊं अर संदूर लाऊं अर मांग भरूं। तेरे तै कम कोनी बाबा, घमंड छोड़। घमंड छोड़। इसमें एक शब्द भी गाया करे के बाबा सन्यासी बन के बासी, इतनी क्या करे मरोड़ बाबा, इन बातां नै छोड़। वो बोल्या, इसा किसा मैं बाबा कोन्या, भगमा बाणा राख्या करूं। न्यू बोली, हम के बाबा घाट तेरे तै तिल रेशमी पहरया करां। लाल गुलाबी हरी ओरणा बिरदन में बदलूं चार बाबा, इन बातां नै छोड़। तू घणा भगत नहीं, भगती करी तन्नै लेकिन मरोड़ नहीं छोड़ी, घमंड नै छोड़ तू। फेर बोल्या, इसा किसा मैं बाबा कोन्या, धूणे ऊपर तप्या करूं। न्यू बोली, मैं के बाबा घाट तेरे तै, चूल्हे आगे तप्या करूं। अर रोटी पोऊं अर साग बणाऊं अर सारा कुणबा ढोळ जमाऊं, तू तो मांग ले अर खा ले है। तू बाबा छोड़ घमंड नै, इस मरोड़ नै छोड़ दे। जिसमें मरोड़ होगी, घमंड हो गया, वो भगत नहीं होया। तू छोड़। फेर बोल्या, इसा बाबा ना हूँ मैं, संग में चेले भी राखूं सूं। न्यू बोली, वो के बाबा तू जामा है? अभी हम जामा। हाँ। भाई बाबा हार गया अर सुइया जीत गई। तो जो गृहस्थी करे है ना, अर नेम निभावै सै, उस तै बड्डी भगती नहीं। Our new कोन्या के मर्दा भगती कर ले जाणै है। तेरिया में इतनी शक्ति हो है। जै या सच्ची आत्मा तै गृहस्थी निभा दे ना, तो क्यां नै भी ना जाण दे बेटा। हाँ। ये भी इसा टेम आ रहा सै। दिया तलाक चल दी, देख ले उन अपाहिज की, आज तक दुनिया गावै है, सुइया और अनसुइया दो बाण थी बेटा। ये भगत हो सै। गृहस्थी बड़ा, कैसा बड़ा भगत। हाँ।